अरे तो डर वर मत, कुछू नहीं होते हैं। डर तो नहीं। अरे कुछ नहीं। स्टॉप। जानथस ना, तोला समझा रहा ना कल रात कन के कि तुम्हर घर में झन घुसर मोर टूरी रंग लगाए बर। ओह नो! तो नहीं जानस का, मोर टूरी पारा पड़ोस में होली नहीं खेले। मार आ गए खरतरहा टाइप के रंग लगाए बर। अंकल, एक कनिक अंकल, एक कनिक। मानथंव अंकल, कल रात को पिए पाए में तोर दाई महतारी धर दे रहे हंव मैं, लेकिन आज एकदम सादा हंव अंकल। पूछ ले प्रीति कन, बता प्रीति। हाँ पापा, हाँ, सही कहिथे। लेकिन बात तो तारा मारा टाइप करत हे। माँ कसम अंकल, सुबह सुबह दारू नहीं पिए मैं अंकल। पूछ ले प्रीति कन, बता प्रीति, कुछ बता। हाँ बाबू, ये ना संझा संझा भर पीथे, बिहन्ना नहीं पिए बाबू। हाँ, वो सब तो ठीक है, लेकिन मोर बेटी तोर संग होली नहीं खेले, मतलब नहीं खेले, चाहे कुछ हो जाए। खेलन दे ना अंकल, एक कनिक गुलाल बस तो लगाहूँ अंकल, खेलन दे ना प्लीज गा। बाबू, थोड़ा सा तो गुलाले तो डालही, मैं महावरो नहीं डरे बाबू, थोड़ा खेलन दे थोड़ा सा। ता चुप रे टूरी, कुछ जानना ना तानना, मार लपर लपर झाड़त हस, तो जानथस जिकर चाल ला। काल के रात कन के मोर जर रंग लगाए हे, देखत जे दे, नहीं छूटे। तोर अम्मा मन दुनो हर लगत डरी, त नहीं छूटे। अउ तैं भारी मार होली खेले जात हस, हैं? अउ तैं सुन ले रे टूरा, मोर टूरी तोर का होली नहीं खेले, मतलब नहीं खेले, समझ गया? चाहे तो कोनो अमीर रही, गरीब रही, गरीब कबीर जो भी रही, मोर कोई मतलब नहीं। आगे कर। सुन ना डोकरा, सठिया गे हस का? जब ये टूरी डरवाए बर तैयार हे, मैं डारे बर तैयार हंव, त तुंहर काहे पिरात हे? हैं? हैं? का डरबे? बाबू रंग कहिथे गा, रंग लगा ले कहिथे, रंग। मैं तुम्हर घर आए हंव, मोला मुर्गा खवाना चाहिए, मछली खवाना चाहिए, रंग लगाना चाहिए, तुमन मोला गारी खवात हव। ये बरताव हे तो ना मेरे नाल। का, का, का? का, का टूरा? गांव मोर दद्दा संग गर्लफ्रेंड हवय, सब ला छोड़ के मैं एखर कना होली खेले आए हंव। तुमन खेले नहीं देवत हे एखर, हैं? देखत हस, देखत हस, ये टूरा ला 10-10 झन गर्लफ्रेंड पटाए। देख टूरी, का कहत तोर सामने, 10 झन टूरी पटाए हंव कहत। अउ तो शरम नहीं आत हे, मार लेके आगे चेती बर खड़ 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 होली खेलबे कहिके। होली खेलबे मार, 10 झन गर्लफ्रेंड हे ओकर। मोला कुछ नहीं पता, आज मैं रंग लगा के ही रहिहूं। ये तता तो कैसे बचोधा टाइप के बात करत हस यार तैं? का कहत देखत हस तैं? चमेली, हैं? कहे चैती देखत हस का कहत हे? हैं, रंगेच लगाहूं कहत हे। का बतावंव तैं यार, तैं निकल जा भाई तैं। हव। प्रीति, this is the age of science. Science has given us many wonderful things. लेकिन तोर बाप ला कोन समझा? अरे चल ना, चल तो खुद तारे पी, पी, आई किलकिल मत, किलकिल मत, मजाक मत। रुक जा, रुक जा कबीर, रुक जा कबीर। I beg to say that I am suffering from fever. मैं तोला आज कलर लगाए बिना छोड़ंव नहीं मैं हो तोला। चल। झन जा टूरी, छीट ल लगा दिही वो। हाँ, छीट लगाबे, छीट लगाबे, नहीं जा दादा, मैं दूर करा। अगर छीट लगवाबे, तभे ते मोर कना, नहीं तो फिर मजा आत हे। चल निकल। अरे तोला लेहे ल परही, अरे तोला लेहे ल परही रे, फागुन के मजा रे। ऐसे रंगाहूं टूरी, फागुन वाला गाना। तोला ऐसे रंगाहूं टूरी, फागुन वाला गाना लगा। जान छूटा है, हाँ, वही, वही, वाला गाना देखी, तोला ऐसे रंगाहूं टूरी, फागुन वाला बोले। हाँ, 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 हाँ। अरे यार, वो गजरा गजरा वाला गाना चलवा देता है। कुछ इज्जत नहीं है। भैया, तो ऐसे रंगाहूं टूरी, फागुन वाला गाना लगा। साबुन में बोलो। हाँ। ये लगा, जल्दी लगा। इसके बाद, इसके बाद। कोन छुइस रे ओला मदरबोर्ड? ओही में रुक बे। अरे वो कबीर ले बढ़िया रंग रंगाए हे तोला अमित ह। मैं तो कहिथों ओकरे कन से पड़ जाते। अरे छोड़ यार, उती बा हमर रील बनाबो चल। चलो, रील चल, चालू कर रील रे। हाँ, बन जा मोर दिल के रानी, रानी तो। भाग रो खड्डा, कबीर। कबीर। दूर हट। वो कान में चीट लगा डले, मुड़ी म अंडा फोड़वा डले। बस्सात अलग हस। तोला बोले रहेंव ना। तोला बोले रहेंव ना, ओकर कन चीट वीट मत लगवाबे करके। चले पकड़ फेस वॉश। जा धो के आ। देख भाई, मैं नहा धो के आ गया हूँ, रंग बिल्कुल नहीं लगाना। भाई, होली के दिन है, रंग वंग नहीं लगाएंगे, बोला रंग कोई नहीं लगा। अरे तो लगाना तो बनते ना भाई। छोड़ा भाई, होली के दिन है। तोर माल के घर में घुस के छींट लगाहूँ, बोला तो अच्छा लगी। हाँ? छोड़ो बे, तुमन जानता हो अगर किसी के लगा करे, हैं? अंडा फोड़े, चीट लगा। जान दे ना भाई। चीट ला बे। अंडा दे रे। I really love her, man. तेखर पाए के मोला रंग नहीं लगाए हंव, अंडा नहीं फोड़े हंव। जानथस कितना रोवत रहिस बेचारी ह? वो रोवत नहीं रहिसे, हैं? रील बनात रहिसे वो ह। पूछ। वो फुल एंजॉय करके रील बनात रहिसे। हाँ, वो कहत तेन सही है। नहीं, नहीं, मैं नहीं जाना, मैं गलत पीछे है, मैं नहीं जाना मैं। जानथस बे चीट लगाए ले का होथे? हैं? सकल म दुरदुरा हो जाथे, मार रख बगाए कस। हैं? तोला ऐसी लगथे, हल्का लगथे तोला? हम का करन? चल बे, माफी मांग ओकर कन। मैं काय माफी मांगू बे? वो खुद मोर कन आके बेलबेला देता। चल कबीर, चल, चल। संगवारी हो, अगर आप मन बिलासपुर में रहिथव, त एक बार गन्ना रस दुकान जरूर आवा। और संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक करना और नया हो चैनल सब्सक्राइब करना, ठीक है। और ये गन्ना रस दुकान पर जरूर आना, क्योंकि यहाँ बैठते हैं मोटी भतरई चौक, नियर भतरई चौक। कहाँ है रे? अच्छा। जय शंकर गन्ना रस।